दीनदयाल, ओए! होगे सौदा। सेठ, एके घांव में धरे हों एकरा ला। हाँ, हाँ। अउ कहे हों, हाँ। चल पाल पर, ले, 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 ले कहे हों, 19,000 कम 20,000 में दे कहे हों। कइसे कहे? 19,000 कम 20,000 में दे कहे हों। 19 कम 20? सेठ बताइस 20,000। हाँ, हाँ। अउ मैं 19,000 कम करे हों। हाँ। अउ 20,000 कहे हों। त कतिर होगे? 1,000। अरे दीनदयाल, मोर मेहनत के परिश्रम जो फल ना कभी बेकार नहीं होइस मोर भाई। हाँ। है ना? हाँ। पूरा ज्ञान ला मोर सीख डारे दीनदयाल। आप उतना बड़े बड़े बछवा मन ला 1,000 में सौदा करे, एक काम कर, हाँ। 9,000 रुपया अलग कर, है ना? हाँ। 1,000 सेठ ला दे बर अलग कर। ठीक। अउ ना, कंप्यूटर वाले में बनवाबे, हाँ, पक्की रसीद। रसीद बनवा। हाँ, जाए सेठ। हाँ, हाँ, हाँ। देख, चिल्हर मन ला देबो, चिल्हर मन ला। हाँ, चल, ठीक है। अरे, ए सेठ जी। हाँ जी। सुन ना। हाँ। आप रसीद बनवाइए, पक्की। अरे भैया, ओकर फिकर काहे, बोला ठेकेदार ना। अरे, कइसे फिकर नहीं करबे, आजकल बुड़गी ठुड़गी लेथे। अरे भैया, माल ले हस, रसीद बनवा देहूँ, ठेकेदार बता। पक्की रसीद, हाँ। रोका छोका वाला। अरे ओ ठेकेदार जी। हाँ जी। अरे जय राम भैया। जय राम, जय राम। अरे मन बछवा ले हे। हाँ। ओकर रसीद बना दे भैया। रसीद बनाना है? हाँ। कतिर के बनाना है, बता दे रहा। 20,000 में सौदा होही जी। अच्छा, 20,000 के बना दे भाई। ठीक है, 20,000 के बना देंगे। हाँ। अरे कतना के बनवात हस? 20,000 के। अरे ते कइसे 20,000 के बनवाबे? अच्छा। अरे भाई, वो 20,000 में बात करे ना का? कोन हे? तो संगवारी हे। अरे संगवारी नहीं, मोर भाई हरे, है ना? भाई हे। तो जी। तो वो 20,000 में ले ले कि 20,000 में किसे? अरे रसीद मास्टर। हाँ जी। जरा सुनिए, हमर बीच में थोड़ा सा विवादित होत हे। हाँ, ले बोलो ना। ये बइला मन के रेट बताइस, हाँ। 20,000। 20,000। त मोर भाई मांगिस ओला, हाँ। 19,000 कम 20,000 देबो बोलिस। अइसे? हाँ, कइसे, सही बात हे नहीं? अरे, वइसन बात नहीं हे। अरे, वो अइसने बात हे। वो कथे ले, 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 20,000 में पटन दे किस। अरे, 19,000 कम 20,000 देबो बोलिस, त कतिर बच गे? सेठ लड़भड़ा गे जबान ला सुन के। अरे, छत्तीसगढ़िया आदमी यार, अपन कोई हाँ, हाँ, हाँ। थोड़े हे। धोखा होगे सेठ ला, हाँ। गलत होगे सेठ जी। अरे नहीं भैया, 20,000 के नहीं, नहीं, आपके बात गलत होगे हे। यानी भाई बोले हे 19 कम 20। हाँ, 19,000 कम 20,000, अइसे होय ना जी सौदा। आप स्वीकार करें उसे, वो अपनी लक्ष्मी के पाँव परे हो। हाँ। अच्छा। आपको तो देना पड़ेगा। देना पड़ेगा भैया, मर्द के जुबान एक होथे। अच्छा, ठीक है, चल, 1,000 निकाल, चल। हाँ, फिर 20, हाँ, 1,000 के हाँ, ठीक है, दे रहे हैं। पैसा निकाल, जल्दी। भैया, भैया, आ तो। का होगे? भौजी कते करा ठो हे, मनमाने खोजत झोला के पैसा ला। का? झोला के पैसा ला। अरे, त निकाल के देस ना यार, 1,000 रुपया। कते करा जानथस तो, भौजी कते करा गठिया हे, मनमाने झोला झर्रा झर्रा देखत। पैसा मिलबे नहीं करत हे। अरे दीनदयाल, तोर भौजी के चतुराई ला देखे, दोनों भाई जात हे, रात बिकाल होही ठंड में, त काला ओढ़ही कहिके कथरी ला घलो जोर दे हे गऊ। भारी बुद्धिमान तोर भाभी। अरे, ये काबर? ये मतलब पैसा निकालथे, ये तो 1% असले रहि सकत रहे, है न? ओला जोर दे। अच्छा, ये में जोरे हे। अरे ताड़ी कथरी काबर करे होही? अच्छा, ये में गठिया होही। अरे। अच्छा, समझ में आ गे। ओढ़ही कहिके दीनदयाल अपन के लुगरा ल सांट के ओढ़ही कहिके एहू ला जोर दे। अइसे हमर तोर भौजी हो, भारी मया करथे भगवान कसम। अरे आदमी ल का कबे, एला काबर जोरे होही गा? अरे नहात हो तहन गोर आदमी, मुंह में काला काला होथे, अइसे करके पाउडर ल घर में लगात हो ता, ए बाजार लगाही के। अब मया करके जोरी डारे हस, त लगई ल हाँ। भैया। पाउडर का जुच्छा हे, कइसन ते धरे? दीनदयाल, एमन ह का हरे? ए हा? हाँ। चटकथे कहि का? अरे त ए मन ला काबर तरी ऊपर ला जोर दे यार, तीर सामान ला। अरे सब सामान ला फटी थे। अच्छा। देखना का? पैसा तो नहीं आ रहे। एकर करा पाँच पैसा नहीं हे। एक हवे हे, देखी झोला ला, कपड़ा लत्ता ला निकालत हे। एमन जरूर पाकिट मारे तइसे लगत हे। यह बड़े बड़े सेठ मन कोनो बैग में पैसा लाथे, कोनो जेब में धर के आथे। कहाँ है यार? काकरो जेब ल कतरही, या तो काकरो बैग में धर के आथे। हाँ। अरे भैया, ले ले यार जल्दी, 1000 पैसा तुम्हर कर नहीं यार। देबो कहाथन ना सेठ। त दे ना भाई जल्दी। अउ गिराहक अउ आही त मैं कइसे करहूँ? एकदम सेठ। ए सेठ जी। हाँ। जरा सुन ले, ए हमर छोटे भाई हे। अच्छा, अच्छा। बचपन में हमर मन के माँ बाप खतम हो गे। हाँ। एला मैं पाउडर दूध पिया पिया के पाल पोस के इतना बड़े करे हँव। अच्छा। क्रोध के अइसे उंगली नइ दिखाँव। अरे भाई, छोटे भाई ला काबर क्रोध के उंगली दिखाबे गा? न, क्रोध के लाल आँखी नइ दिखाँव। एकदम मया दुलार से पाल पोस के इतना बड़े करे हँव। सही बात। अउ बड़े भाई के सामने में, है ना? हाँ। ले ले यार जल्दी, ले ले यार जल्दी। भाई तोला मारना पीटना हे, तो जबान करना हे। मैं बड़े भाई होथों, मोर से बात करनी यार, का छोटे भाई से बात कर सकते हैं? त 1000 निकाल जी, 1000 निकाल। अरे त वही पइसा के बारे में चर्चा चलत हे, हमर पइसा। तुम्हर करा 5 पइसा नइ हे बाबू हो। तुमन जरूर पाकिट मार हो। इहाँ बड़े बड़े सेठ मन आथे, जेब मिलाथे, पइसा में बैग में धर के आथे। काकरो बैग ला धर के भगाहू, न त काकरो जेब ला धर के भगाहू। हाँ। ओसने दिखत हे। त पइसा निकाल त। अरे त पइसा के बारे में चर्चा चलत हे सेठ जी। उल्टा पुल्टा बात कर लेना, सौदा हो गया और भइया, वाह भइया। सेठ के चाल ल ते समझे नइ हस। कइसे? सेठ ह इहाँ पइसा धर के आथे कहिके, हाँ, हाँ। चोर डाकू पाल के रखे। हाँ, चोर डाकू पाल के रखे हँव। लइका हे, बोल दिस त बोल दिस। त लइका कइसनो बोल दिही का? का बोलत हे? का मैं फुकट धंधा करत हँव का? अरे, हैं? हमर झोला। पइसा निकाल बेटा, पइसा निकाल, पइसा निकाल। एक कन इशारा कर देगा त तू घाव घाट कहाँ से बोला? पइसा निकाल, ये तुम्हर सामान धरो। ये सेठ ह जीवन में पइसा नइ देखे होही। इधर के इधर। अभी फोन लगाता हूँ। अरे कहाँ? कहाँ? अरे, काबर? तुम्हला बस भाग ले घूम। अरे त हम का गलती कर डरे हन? त पइसा निकाल भी। अरे पइसा कहीं हज गया सेठ जी, पइसा नइ हे हमर पास में। ए हमर का रोए समझ कर। पइसा निकाल, सौदा हो तो पइसा होना चाहिए। अरे रही त यही तो। रसीद बन गे, पइसा निकाल। तोर बइला लेगत हन का? रह जा बेटा। पइसा निकाल। अरे सेठ जी, काबर? अरे, दुकान में का हे, हैं? कइसे? पइसा निकाल, चल। यहाँ से यहाँ भागो, चलो। दिमाग खराब मत कर, पइसा। भइया, हाँ जी। ये कटनी माल बेचथे। हाँ, मैं कटनी माल बेचथों। लइका हे। यहाँ से भागो। जात हँव। आइंदा कोई देखहूँ ना, तुम्हरे मन बाल खराब बजा दूँ। आबे सेठ वसूली करे मा। कइसे कर लेबे? चल मैं सेठ बो। लइका हे, बोल दिस, मैं क्षमा चाहत हूँ लइका तरफ से। दीनदयाल। हाँ भइया। अरे झोला के पइसा कहाँ चल दिस भाई? भइया। हाँ जी। महूँ सोचत हँव भइया, ये झोला के पइसा गिस ते गिस कहाँ गा? अरे हटा यार पइसा, आज नहीं तो कल कमा लेंगे पइसा। रही बात इज्जत, आदमी के एक बार इज्जत बिखर जाथे दीनदयाल, लाख रुपया लेके खोजबे फिर भी इज्जत नइ मिले मोर भाई। सही बात हे भइया। का रहिगे हमर मन के इज्जत? आज बीच बजार में मरठिया कुदा कुदा के मारथे, लोग हँसाथे, दांत दिखाथे। का रहिगे मोर भाई? हाँ भइया। देख, जानत होबे त बता देना मोर भाई, मैं कुछु नइ कहूँ आप ला। भइया। हाँ जी। पइसा ल मैं नइ जानों भइया। दीनदयाल, पइसा ला ते नइ जानस, ना पइसा ला मैं नइ जानों। ते झोला के पइसा कहाँ चल दिस कथों मोर भाई? दीनदयाल, एक बात याद आगे मोला। मैं जब बाहर गेंव ततना टाइम कोई आय रिहिस का तोर कना? भइया। हाँ जी। ते बाहर गे ना, हाँ। ए झोला ला मैं अइसे संभाल के रखे रहेंव मोर भाई। हाँ, हाँ। ए झोला के किनारे वाले एक ठो मच्छर तक नइ घुसिस भइया, अइसे मैं झोला ला पकड़ के रखे रहेंव मोर भइया। दीनदयाल। हाँ भाई। उतना टाइम ते झोला ल ते संभाल के रखे रहे। अब ते जब नहाए बर गे ना मोर भाई, उतना टाइम झोला के मुहरा ला धर के मैं अइसे बइठे रहेंव। एक ठन चींटी तक नइ रह गिस, त ये झोला के पइसा कहाँ गे? देख, दीनदयाल। हाँ भइया। लगथे हमर दोनों भाई के बीच में दरार पैदा होए बर जात हे, अइसे लगत हे मोर भाई। देख, कथे मत कबे मोर भाई, बचपन में तोला मीठ ला तोला खिलाओं, करू ला मैं खाओं। कैसे करके पाल पोस के इतना बड़े करे हंव, मोर आत्मा जाने मोर भाई। हाँ भैया। बहू ह 1.5 महीना होगे अपन मइके गे हे लइका ला लेके। एको दिन आपसे प्रश्न करे रहे हंव दीनदयाल? नहीं भैया। बहू कब आही, ऐसे कभू पूछे रहे हंव मोर भाई? नहीं भैया। हमर घर, हमर परिवार सुख शांति से चलत हे भैया, लेकिन अब मोला सोचे बर जाय ल पड़थे। दीनदयाल, होथे कभी इंसान में हल्का मति हो, सोचे होबे, रा भला भैया का करथे, हल्का सा मजाक करके देखूं, ऐसे कहीं मजाक करे होबे ते बता देना मोर भाई, मैं कुछू नहीं कहूँ। भैया। हाँ जी। मैं पैसा ला पकड़ के आप ला मार खवाहूँ गा। हाँ, हाँ। ये छोटे मुंह में बड़े बात मोर से नहीं हो सके मोर भाई, मैं ऐसे गलती नहीं कर सकूं मोर भैया। दीनदयाल। हाँ भैया। अरे 1-2 रुपया के बात होतिस या 10-20 रुपया के बात होतिस, हटा यार पैसा, आज नहीं तो कल कमा लेंगे पैसा। रही बात 10-10 हजार रुपया की बात है दीनदयाल, ये पैसा ला तो जानना ही पड़ही मोर भाई। देख, कथे मत कबे, कहीं हल्का मति करके, रा भला भैया का करथे, थोड़ा सा मजाक करके देखूं, ऐसे कहीं सोच के पैसा ला रखे होबे ते बता देना मोर भाई, मैं कुछू नहीं कहूँ। भैया। हाँ जी। मैं पैसा के बात ला नहीं जानंव मोर भाई। दीनदयाल, आप ला दो बार होगे, तीन बार होगे प्रश्न करते करते, आप पैसा के बारे में नहीं जानों, नहीं जानों, ऐसे करथस मोर भाई। एक काम कर भैया, पैसा ला ते धरे हस, मोला बोलथस, ऐसे करके मोला बोल ना गा, बोल सकथस। भैया। हाँ जी। मोर करा वैसन जबान नहीं है भाई, पैसा ला आप धरे हो, ऐसे कहे के मोर करा अकल नहीं है मोर भैया, मैं बोल नहीं सकों मोर भाई। दीनदयाल। बोल नहीं सकों मोर भैया। ते मोला नहीं बोल सकस, मैं तोला बोलथों ते नहीं जानों कथस। भाई झोला के पैसा ला ते जानबे या मैं जानहूँ जी, हमर बीच में तीसरा तो नहीं है ना, तो फिर ये झोला के पैसा कहाँ चल दिस? अरे जानत होबे ते बता दे दीनदयाल, मैं कुछू नहीं कहंव मोर भाई, कुछू नहीं कहंव मोर भैया। अब मैं कहंव ते कहंव कैसे भैया? देख, जो भी बात है बेझिझक होके बोल ना मोर भाई, मैं आप ला ऐसे चलना सिखायों, आप ला बोलना सिखायों, आप ला हर चीज रास्ता दिखायों। का कपट में रखे हस, का बात है, बता ना दीनदयाल, मैं कुछू नहीं कहूँ आप ला। भैया। हाँ जी। पैसा ल भाभी नहीं जोरिस होही का गा? का कहे दीनदयाल? का कहे, एक बार बोल। पैसा ल भौजी नहीं जोरिस होही का कहत रहेंव भैया। अच्छा। सुने दीदी का बोलिस? पैसा ला भौजी नहीं जोरिस होही का? ऐसे कर सकथे सियान मोर बाई ह? नहीं कर सके। मोर बाई तो पति घर से बाहर जात हे ऐसे करके अपन कथरी ला जोर दिस, लुगरा ला जोर दिस, ओढ़ही करके, और यहाँ तक के ख्याल रखिस कि मोर पति नहाने के बाद पाउडर लगाथे ऐसे करके पाउडर दो दो ठन ला जोर दिस। तो इतना बड़े हरकत कर सकथे मोर पत्नी? नहीं कर सके। बात तो क्लियर और साफ है। हाँ? जेला मैं संतोषी, संतोषी कहिथों ना, एकरे लड़की हरे, एकरे बेटी हरे। वही 16-17 साल के होय बर चल दिस, अने शादी करने योग्य होगे। ए जवान सोचिस होही, जब लड़की के मैं शादी करहूं, भैया तो काम से ही काम रखही, मोर ससुरार के सारा डेढ़ सारा सास ससुर के रिश्तेदारी आही, तो कहां से मेंटेन कर पाहूं? ऐसे करके ए जवान 10,000 रुपया ला रखिस, अब बीच बाजार में अपन बाप का भाई ला। ए, दीनदयाल, कान लगा के सुन, पैसा निकाल, पैसा कहाँ? खड़ा, खड़ा, खड़ा। भैया। कर, हाँ, बोल। ये का करत हस भाई? मैं कुछ नहीं करत हूँ दीनदयाल, मैं जो भी करत हूँ वो सच करत हूँ। कहाँ है पैसा, बता। भैया। हाँ। पैसा नहीं जानों भैया। पैसा ला ते नहीं जाने दीनदयाल, मैं पैसा निकालना भी जानता हूँ कि पैसा कहाँ है। ऐसा में कथे नहीं सियान, रातों के भूत बातों से नहीं माने। प्रेम से पूछे बर जात हों तो नहीं जानों बोलथस, जब मार के कोर्रा पड़ही ना, खुद होके बोलबे कि पैसा मैं रखे हूँ। कहाँ है रे दोस्त? बचपन से पाल पोस के इतना बड़े करेंव, करी ला मैं खाऊं, अब मीठ ला तोला खिलाऊं। अइया कथे। हाय रे पैसा राजा, हाय रे पैसा, अब मोह डारे दुनिया ला, हाय रे पैसा। पैसा में इतना ताकत हे भैया, पैसा देश चला सकथे, पैसा परिवार चला सकथे, यहाँ तक के पैसा माँ बाप ला मर्डर भी। पैसा कहाँ हे बता? भैया। हाँ, बोल, बोल, बोल। मैं भगवान के कसम खा के कहाथों। बोल, बोल। नहीं जानो भैया। पैसा ल ते नहीं जानस रे दोस्त, करनी ते करे अउ भगवान ला ते दोष दे। जब तक के पैसा नहीं निकालबे ना दीनदयाल, मार मार के हड्डी पसली। निकाल पैसा। भैया। हाँ, बोल। मैं बेटी संतोषी कसम खा के कहाथों भाई। बोल, बोल, बोल। पैसा निकाल। अरे दोस्त, आज एक औलाद हे तो औलाद की कसम खाथस, अगर औलाद नहीं होती तो का कर? मूर्ख को कितना भी मारो, कितना भी मार्गदर्शन दो, जहाँ नहीं मतलब नहीं। इसको कहते हैं मूर्ख। ये आदमी को जान से भी मार दूंगा ना, कोई असर नहीं पड़ना। इसका मजा तो मैं घर में ले जाके बताता हूँ कि मैं क्या करने वाला हूँ। चल बाबू, तोर मजा तो बिना विचारे जो करे, सो पाछे पछताए, काम बिगाड़े अपना। जग में हो। यहाँ से अपन गांव वही 70-75 किलोमीटर दूर है, उसको 1 घंटा या आधा घंटा में तय करना है। ऐसे रोए गाए से चले से नहीं चलना है, नहीं तो ना मार मार के हड्डी पसली एक कर दूंगा और कुछ बचेगा उसको कुत्ता को। चलो, चलो आगे बढ़ो। तोला खोजे आगे बढ़ो। मिलही पानी रे माटी के चोला। तोला खोजे मिलही पानी रे। तोला खोजे मिलही पानी रे। अरे माटी के चोला, अरे माटी के चोला, तैं झन कर दे अभिमानी रे। तोला खोजे मिलही पानी रे। आ जाही। आ जाही। आई, आज के दिन में तो हमर के दोनों भाई मन हर आबोन कहिके बताए हवे, लेकिन रस्ता म देखथन कोनो डहर दिखत नहीं हे। हाँ, आवत होही, कहीं भीड़ भाड़ म धीरे चलत होही। सुन, मेरे आते तक यहीं पे खड़े रहना। यहाँ से अगर एक पाँव भी इधर उधर किए ना, या कहीं भाग गया ना, अगर पहुंचा पाऊंगा, तो सीधा यहाँ से मंडी से लेके पैर काट दूंगा और सीधा ना बचे शरीर को कुत्ते को खिला दूंगा। भागना मत, यहीं पे रहना, मैं आ रहा हूँ घर होके। दिखा झोला लाके। कहाँ हो ये संतोषी के बड़े माँ? आई, हमर घर के मन ह आगे किसी ने फिर ज्यादा ही आरती ले धर के। संतोषी के बड़े बाबू। का? ऐ बइला कहाँ या? बइला दुआरी में बांध के आ। दुआरी में हवय? दुआरी में बांध के आ। दुआरी में तो बइला दिखत नहीं, कते में बांधे हवय? ऐ? अउ संतोषी बाबू रोवत खड़े हवय। हाँ, कहीं न कहीं बात मन दोनों भाई जरूर होय होही। जाके पूछथों। संतोषी बड़े बाबू। का? ए, दुआरी में तो बइला नइ दिखत हे यार। अरे, अभी तो दुआरी में बांध के आ गे हंव बइला, कहीं इधर उधर थोड़ चल दे होही, बंधाय बइला ह। ए, देखे हंव तभे। ए, बइला कहाँ हे, बइला कहाँ हे? बइला लाने रहेंव दीदी, तो घर में के बांधे, हम नइ बांधे। लक्ष्मी के जात के पर के कोठा म बांध देहूं। नारी के कर्तव्य बनथे का? जरा ध्यान से सुनना। जब भी कहीं अपन पति देव एक दो दिन में बाहर जाथे तो का करना चाहिए नारी मन ला? लोटा में पानी लेके निकलना चाहिए, पति के चरण धोना चाहिए, आशीर्वाद पा लेना चाहिए, फिर दुख सुख पूछे जाथे। मोर बाई, बइला कहाँ हे, बइला कहाँ हे? अरे लाने रहूं भइया तो घरे में रखहूं, पर के कोठा में नइ बांध देंव। हाँ? झोला अउ लाठी ला धरे हंव, उतार पति देव नइ कह सकत हे, बइला कहाँ हे? ये तो सुंदर के लिए हमर के दोनों भाई मन आगे कहिके आरती धर के निकले हवं। अउ संतोषी के बाबू मोर बर काबर भड़कत होही? कस ओ संतोषी के बड़े बाबू, मैं तोला पूछथों। बोल ना। मैं अतका सुंदर लोटा म पानी थारी में आरती धर के निकले हवं, ताकि बइला के संगे संग मा दोनों भाई के आरती ले लूं कहिके, का गलती करे हवं? ते हा? हाँ। ते आरती ले सकथस? ते मोर आरती ले सकथस? झोला अउ लाठी ला धरे हंव कंधा में, उतार पति देव नइ कह सकत हस, त ते मोर आरती ले सकथस? झोला उतारे ला। त तोला का दांत देखाय बर घर में रखे हंव? हैं? नारी के कर्तव्य नइ सीखे, मोर घर में आ गे सियानी करे बर। हैं? काबर रखे हंव ये घर में? मोर आत्मा का कहत होही मैं जानंव। बचपन से लेके आज तक मोला कोई अइसे उंगली नइ दिखाइस। आज कोन अउ कोन मरथिया बीच बाजार में कुदा कुदा के मारिस। का कहत होही मोर आत्मा? अरे घर में बाई चटनी डारे सीख बात। कइसे लगत होही, अभी भी पीठ अगियात हे भइया। काला बताबे? ए, संतोषी के बड़े बाबू। का? ए, ये तुम्हर पीठ के लाल लाल चिन्हा मन, ए, का हरे ओ? ए हा। हाँ? एला भांवर चाबे। ए, ते भांवर में काबर चाबत रहिथव? तोर बर तेल हे। अरे भांवर वांवर नइ चाबे। त महूं पूछत हंव, का हरे कहिके? मरथिया मारे हे। मरथिया मारिस हवय? मरथिया मारे। काबर या? पैसा चोरी हो गे। पैसा चोरी हो गे? पैसा चोरी हो गे। कहाँ चोरवाय ओ? पैसा कहाँ चोरवाय? एक दिन कानो कान बताय हवं, पैसा कौड़ी के मामला झोला म पैसा ल रस्ता मत देखहू कहिके, केहे हंव कि नइ केहे हंव? केहे। ते का केहे? बोल ना। ते का केहे? मोर भाई के रहत ले कोई चिंता मत कर। केहे कि नइ केहे ओ? मरो मरो घर में हम कमा हवय, बड़ा चोरी करवा के आए हवय। अउ हाथ में देखा था, देखा बोल, चुप रह के था। मैं समझत हंव तो का दुख ला समझ में? थोथना हा कथा करी तो। कतना खून पसीना बहा के कमा रहे हंव 10-10 हजार रुपया। आज 10 हजार रुपया हट जाना मतलब बहुत मायने रखथे भइया। थोड़ा सा परिश्रम करे से 10 हजार नइ रुपया मिले, बहुत परिश्रम करबे त 10 हजार रुपया मिले। आपके आत्मा जलत हे, मैं समझत हंव, पर बात वइसा नइ हे संतोषी के बड़े माँ। बात ला सुनत हस? अरे सुनत हस वो? ले का हो गे, बता ना वो, बता। पैसा चोरी नइ होय। पैसा चोरी नइ होय? पैसा चोरी। कहाँ संतोषी के बड़े बाबू? पैसा? हाँ। अच्छा नजर दौड़ा के देख, सामने तरफ कोई दिखथे वो? दिखथे कहीं? अरे, वो तो देवर बाबू खड़े हे। अरे देवर बाबू कहला नहीं हो। आज ये दुष्ट भइया से कल छपट करके 10 हजार रुपया ला दबा के रखिस। अब बीच बाजार में अपन बड़े भाई ला कुदा कुदा के मार खवाइस। अब मैं ला 1 मिनट मोर संग में नइ रखव। हाँ, 1 मिनट नहीं। ए, कहाँ चल दिस ओ? एला बांटा दे दूहूं, बांटा। बांटा? बांटा दे दूहूं। कस ओ? का? मैं तोला पूछों बांटा खियाल अभी अइसे? हाँ। मैं तोला कब के नइ कहा तो बंटवारा कर दे, वो कर दे कहिके, मानत तब ना। अरे बात आज मोला समझ में आथे संतोषी के बड़े माँ। ये बात तो तोर ऊपर आंचल डालिस। मोर ऊपर? तोर ऊपर तक आंचल डालिस कि पैसा ला भौजी तो दबा के नइ रखे भइया, यहाँ तक के बोलिस हे दुष्ट। अच्छा, हाँ। तो मोर असन चोरही बनाय हवय, हाँ। तो का देखत हवय? हाँ। ते खड़े खड़े बंटवारा कर ले, मैं राजी हंव। हाँ, ठीक, मैं जात हूँ बंटवारा करे बर। अरे एक दिन दे यार। का हे भइया? का हे भइया? बड़े भाई के इज्जत ला कौड़ी में तो बिगड़ा दे दीनदयाल। अब बोलथस काय भैया? बस मोर पास सुने समझे के समय नहीं है। आ, ये पर तोर से काम है। अरे ऐसा सीधा करो, ठीक, जे चीज ते सोचे बर जात हस, आज वो चीज आप ला मिले बर जात हे। आप स्वीकार कर लो दीनदयाल, आप स्वीकार कर लो, आप ला बांटा देत हूँ, बांटा स्वीकार कर लो। भैया। का? बांटा के नाव ले मत ले मोर भाई। हाँ। ए धरती माता के टुकड़ा मत कर भैया। ए कांच के थाली के टुकड़ा मत कर भैया, मत कर भैया। ए दुष्ट! टुकड़ा मैं नहीं करत हूँ, टुकड़ा तो तैं करत हस रे दुष्ट, तैं करत हस। आज बड़े भाई से कल छपट कर, बस मोर पास कोई सुने समझे के समय नहीं है। जो बोल दिया वो होके रहेगा। सीधा खड़े हो जाओ, खड़े हो जाओ, ऐसा, और हो जा तैयार बांटा में। अरे बांटा, लाखा बांटा होही, लाखा बांटा। हाँ, सियान मन कुछ जानत होही, पहले में भी चले लाखा बांटा। ये बांटा में मैं गांव के सरपंच ला नहीं बुलाऊं, गांव के पटेल कोतवाल ला नहीं बुलाऊं, वार्ड पंच ला नहीं बुलाऊं। अरे वो तो वो रहि गे, ये मोर पड़ोसी मन ला घला नहीं बुलाऊं। अरे काबर बुलाहूं? मोर पुरखा के जमीन जायदाद, खेती बाड़ी, बूंद बूंद पसीना बहा के इतना बड़े स्टॉक ला बनाइस, त ओमन ला का पंचौट दे ला बुलाहूं दीदी? नहीं बुलाऊं। लाखा बांटा, हो जा तैयार बांटा में। ठीक, सबसे पहली घर अउ बाड़ी के लाखा डारत हंव। ठीक, घर बाड़ी में लाखा चालू होथे। ए, ए, एल, है ना? ये घर से लेके ऐसा, ये पूरा कंपाउंड, यहाँ तक के ए, एल, उंगली कहाँ चल दिस, वहां तक के। आपकी ये दे बाड़ी जाए के रास्ता। देख, भैया कइसे देथे, अइसे मत कहिबे, लाखा बांटा हे। ठीक, ये इतना अच्छा मिल गया। अब हो जा, खेत अउ खार में मैं लाखा डारत हूँ। ठीक, लाखा चालू हो गया। ए, ए, एल। ये अपन बालोद जाए के रास्ता है ना, रोड के ऊपर भाग, जहाँ चट्टान है ना, ये पार नहीं बने हैं, वो हाथ तोर में आ गया, ये पार के बाहरा है, रोड के नीचे भाग, ओमन मोर में आ गए, आ ये पार के खार ह तोर में। देख, भैया ह खेत मन ला धरथे, मोला खार ला देथे, अइसे मत कहिबे, लाखा बांटा हे बाबू। जेकर किस्मत में जे चीज रहिथे, वो चीज मिले बर जाथे जी। एला हमन थोड़ी बनाए हन भाई, किस्मत के खेल खिलाने वाला ऊपर वाला है। ठीक, अब ये खेत खार के भी बांटा हो गया। अब आ जा, हमरो घर कर्जा है, जैसे तुम्हर घर कर्जा है न दीदी, भी हर घर कुछ ना कुछ कर्जा रहिथे, ओसने हमरो घर में कर्जा है, है ना? तब वो कर्जा ल भी बांटा डाल देथों, लाखा डाल देथों। ठीक, अरे वहू कर्जा कोई दूसरा नो है दीदी, एकर जब मैं बिहाव करेंव ना, जब ही सेठ करा ले किराना अउ कपड़ा उधारी लेके आ रहे हूँ, तब बिहाव तो एकर हो हे, त कर्जा ला मैं पटाहूँ। वहू कर्जा ला तोला पटाना है दीनदयाल। ठीक, अब बच गे का? अच्छा, ये दुआरी में है एक ठन मुनगा के झाड़, सियान दाई जगाय रिहिस, खाए पिए के झाड़ हे। अब मुनगा फरही त मैं जाके टोरहूँ कि हमर घर बाई ह जाके टोरही, त लइका कहि देही कि बहू कहिथे त नी कबे, त नी कबे घलो। देख तो आथे हमर घर बड़का बड़की मन ह, अब मुनगा ल टोर टोर के लेगथे हमर दुआरी में। अइसे कहत ले होही रे भैया, त मुनगा रुख में घलो मैं लाखा डारत हँव। ठीक, लाखा चालू हो गे। ए, ए, एल। मुनगा रुख के पेड़ ह तोर में सपड़ गे। बड़ा किस्मत वाले जी, पेड़ ह सपड़। बाल दबा का करी सके, जो जग में। संतोषी, संतोषी। हाँ माँ। चल बेटी, तोर बाबू देखत होही, तोर बड़े माँ देखत होही, तोर बड़े बाबू देखत होही। जल्दी चल, अब्बड़ दिन होगे नी आत हस, अइसे कहिके। चल बेटी, चल जल्दी जल्दी। हाँ, मोर बर खउवा ले ना माँ। कइसे करबे? खउवा ले ना माँ। तैं कर तो दुकान नहीं है बेटी। चल दुकान रही, तेकर लूँ, चल। नइ लेबे तब जाहूँ। कइसे करथे? घर में जाबे बासी खा। चल बेटी, चल। घर में जाबे, भात खाबे, एकर काला खाबे? चल, धर, धर। चला, चल, चल। माँ, बाबूजी कब होथे, माँ? का होगे संतोषी बाबू? संतोषी माँ। का होगे, काबर रोवत हस? खुश रह संतोषी। काबर रोवत हस? संतोषी माँ। हाँ। हमन बइला ले बर दूनों भाई बजार गे रहेन वो। हाँ। पइसा चोरी होगे संतोषी माँ। पइसा चोरी होगे? पइसा चोरी होगे। सेठ भइया ह मारिस। पइसा के जाम मोर ऊपर लगिस संतोषी माँ। घर में आएंव, मोला भइया बांटा दे दिस। हाँ। बांटा तो दिस संतोषी माँ, पर खाए बर एक दाना चाउर ल नइ दिस। अउ शादी के करजा ल मोर ऊपर लाद दिस संतोषी माँ। ले का होइस? मोर एक झन लइका हे, मैं काला खिलाहूँ, ला सोच सोच के रोवत हँव संतोषी माँ, सोच सोच के रोवत हँव। संतोषी के बाबू। हाँ, संतोषी माँ। ले का होइस? आज हमला बांटा दे दिस, एक बीजा चाउर ला नइ दिस कथस संतोषी बाबू। करजा ल घला सौंप दिस कथस। ले का होइस? कमाबो, करजा ल घला पटाबो। एक झन हमर लइका हे, कमा के घला पोस लेबो संतोषी बाबू। चल, चल घर डहर मत चल। चल बेटा, चल। अरे क्या बताएं भाई, हमार हालत ऐसे गंभीर होगे त अब कहि नहीं सकत हे, न बताय नहीं सकत हे।